दीनन की प्रतिपाल करै नित संत उबार, गनी मन गारै। पच्छ पसु नग नाग नराधप, सर्ब समय सब को प्रतिपालै। पोखत हैं जल में थल में पल में कल के नहीं कर्म विचारै। दीन दयाल दयानिध दोखन देखत हैं पर देत न हारै। डाहत हैं दुख दोखन को दल दुज्जन के पल में दल डारै। खंड अखंड प्रचंड पहारन पूरन प्रेम की प्रीत संभारै। पार न पाय सकै पदमापत भेद कतेब अभेद उचारै। रोज ही राज बिलोकत राजक रोख रोहान की रोजी न टारै। कीट पतंग कुरंग भुजंगम भूत भविख भवान बनाए। देव अदेव खपे अहमेव न भेव लखियो ब्रह्म सिउँ परमाए। वेद पुरान कतेब कुरान हसेब थके कर हाथ न आए। पूरन प्रेम प्रभाव बिना पत सिउँ किन श्री पदमापत पाए। आद अनंत अगाध अद्वै सो भूत भविख भवान अभै हैं। अंत विहीन अनात्म आप अदाग अदोख अछिद्र अछै हैं। लोगन के करता हरता जल में थल में भरता प्रभ वह है। दीन दयाल दया कर श्रीपत सुंदर श्री पदमापत ए है। काम न क्रोध न लोभ न मोह न रोग न सोग न भोग न भय है। देह बहीन स्नेह सबो तन नेह विरक्त अगेह अछय है। जान को देत अजान को देत जमीन को देत जमान को देहै। काहे को डोलत है तुमरी सुध सुंदर श्री पदमापत लैहै। रोगन ते अर सोगन ते जल जोगन ते बहु भांत बचावै। सत्र अनेक चलावत काव ताहू तन एक न लागन पावै। राखत है अपनो कर दै कर पाप समूह न भेटन पावै। और की बात कहाँ कहतो सो पेट ही के पट बीच बचावै। जच्छ भुजंग सुर दानव देवा भेव तुम्हें सब ही कर ध्यावै। भूम आकास पताल रसातल जच्छ भुजंग सबै सिर न्यावै। पाय सकै नहीं पार प्रभाहु को नेत ही नेतहि भेद बतावै। खोज थके सब ही खुजिया सुरहार परे हर हाथ न आवै। नारद से चतुरानन से रुम नारग से सबहूँ मिल गायो। भेद कतेब न भेद लखियो सब हार परे हर हाथ न आयो। पाय सकै नहीं पार उमापत सिद्ध सनाथ सनंतन ध्यायो। ध्यान धरो ते को मन में जेको अमित ओज सबै जग छायो।